तो हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई, तमने शायद ही इसी कोई कहानी सुनी होगी या फिर कोई खबर सुनी होगी कि भई एक औरत बालक होने के बाद अपने ही बालक ने मौत के घाट उतार देवे है। यूपी के मुजफ्फरनगर काकरोली गांव की एक घटना मैं आपने जो बताऊंगी। अपने प्रेमी के चक्कर में के है, अपने बालकां ने वो मौत का घाट उतार दे है। एक 5 साल का बताया जा रहा है और एक 8-9 साल का बताया जा रहा है। 5 साल का उसका बेटा है और जो 8-9 साल की है, वह उसकी बेटी है। चाय बिस्कुट के साथ में के है, वह जहरीला पदार्थ मिला दे है उनकी चाय में। बाद में के है, उनकी तड़फ तड़फ के न दोनों भाण भाइयां की के है, मौत हो जावे है। तो रिपोर्ट होने के बाद के है, पुलिस आला ने इन्वेस्टिगेशन शुरू करी। उसमें इन्वेस्टिगेशन में आया कि भाई जहर खाण के के है, इनकी मौत हो गई है। जो पोस्टमार्टम होया था उनका, उसका अंदर या चीज आ गई थी। तो शक गया तो के है, उस औरत पे फोन मांगे जावे है, वह औरत के है, फोन देने खातर के है, मना कर दिया जावे है। तो फिर के है, सख्ताई तै पुलिस आले पेश होने के बाद भाई तमने बेरा है, भला भला की ओड़ तो पोल खुल जावे है। तो फिर उन्हें सख्ताई तै पेश आने के बाद के है, फिर उसके फोन की जांच शुरू करी है। फिर तमने बेरा है, फिर इसने धीरे धीरे के है, पुलिस आला तै सारी बात बतानी शुरू कर दी थी। भई मैं मेरे प्रेमी के साथ में रहना चाहूँ हूँ, जो मेरा पति है वो चंडीगढ़ रवे है और मन्ने इस तरियां करके है के है बच्चा की हत्या कर दी। के है मिस्त्रीपणा का वो ओड़े काम करे है तो बीमार सीमार रवे है, तो के करके इस करके ने के है मन्ने भाई किसे और तै प्यार कर लिया। ये मनगढ़ंत कहानी वा के है पुलिस आला तै बतावे है सारी कि भई मैं इसके गेले ही रहना चाहूँ हूँ। एक और चीज देखो, पुलिस आला तै कहवे है, मैं मेरे बालक ने मार के ने और हनीमून मनाना जाना चाहूँ थी उस प्रेमी के साथ में, जिसके साथ मैं संपर्क में आई थी, इस करके के है मन्ने मेरे बालक मार दिए। तो भाई देख सको, मतलब ममता किस चीज ने कहे जावे है। जद माँ एक अपने बालक ने 9 महीने पेट में रखे, फिर उसने जन्म देवे, फिर उसने पाले पोसे है, तो भाई वो बालक माँ किस तरियां मार सके है उसने, इतनी दुखी होके ने, मतलब खुद आले में सो के ने बालक ने खुद सुक्का में सुआवे है, फिर भी वा माँ उसने मौत के घाट कोनी उतार सके। चाहे अपना बड़ा है, बाद में अपना बालक किसा भी हो जो, चाहे अच्छा हो, बुरा हो, माड़ा हो, फिर भी के है माँ की ममता न्यू होवेगी उसके खातर कि ना, तेरा बालक है, तन्ने तेरे कोख ते जन्म दे रखे है। चाहे किसी और का भी बालक हो, एक माँ बनने के बाद के है वा ममता जाग जावे है कि भई या चीज तो तेरे पे कदे भी कोनी हो सके। वा खुद का नुकसान पहुंचा लेगी, लेकिन अपने बालका का कदे भी नुकसान कोनी पहुंचा सके। और लेकिन ये पूरी दुनिया में मन्ने या पहली इसी माँ लगी है, इतनी घटिया इंसान कि इसने अपने एक किसी का संपर्क में आने के बाद फिर अपने दोनों बच्चा ने या मौत के घाट उतार देवे है एक हनीमून मनाने खातर कि भाई इन्हें निपटा के ना फिर मैं उसके गेले चली जाऊं। इब आपने मैं एक और घटना बता दूं, रेवाड़ी के धारूहेड़ा गांव की है, जो प्रिया और योगेश है। 6 जून ने के है जो प्रिया की लाश है वह बेड के अंदर मिले है और जो योगेश की लाश है वह बेड के ऊपर मिले है। जो प्रिया है जिसकी बेड के अंदर लाश मिली है, उसने 2020 में के है लव मैरिज करी थी भाभी के भाई के साथ में के है, फिर उसने भाज के ने लव मैरिज कर ली थी क्योंकि परिवार वाला ने मना कर दिया था, क्योंकि उसने कहा भई म्हारे दोनों का आपसरी का प्यार है तो मैं इसके गेले शादी करूंगी तो इसी के गेले करूंगी। तो फिर के है उसने भाज के ना उसके गेले शादी कर ली। फिर के है इनकी थोड़े दिन लव मैरिज अच्छी चली, बढ़िया चली इन दोनों की लाइफ। फिर के है इनका बालक बुलक हो गए, बालक होए बाद में के है जो मतलब इनकी पहले अच्छी लाइफ चलण लग रही थी, वा के है धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे इन दोनों का आपसरी का प्यार के है खत्म होता जाने लग जावे। चिड़चिड़ापन, एक दोनों के बीच में लड़ाई झगड़े ये शुरू हो जावे हैं। फिर इसने उसके गेले रास नहीं आया, तो फिर जो टिंकू का, मतलब जिसके साथ में भाभी का भाई था वो, उसके गेले लव मैरिज करी थी। तो फिर टिंकू के मामा के छोरे के गेले के है इसका फिर अफेयर चलने लग जावे, उसके गेले फिर संपर्क में आवे, उसके गेले बातचीत करे है। बालका ने छोड़ के ने के है फिर वो उसके गेले दिल्ली चली जावे है भाज के ने। दिल्ली भाजण के बाद के है फिर कुछ दिन या दिल्ली रही है उड़े। आज तै 3 साल पहले फेसबुक पे योगेश नाम के छोरे के गेले के है इसकी दोस्ती होवे है, प्रेम होवे है इसने। दोस्ती इनकी दोनों की इतनी होगी कि दिल्ली तै भाज के ने या रेवाड़ी के धारूहेड़ा में आ जावे है। सेक्टर 6 में आके ना के है या रहण लग जावे है किराए का मकान लेके ने। मतलब कई दिना में इसने, थोड़े से दिना में के है तीन प्रेमी बदल लिए भाई इसने। पहला नहीं तो सही दूसरा, दूसरा नहीं तो तीसरा। तो मैंने थारे तै बताया था कि 3 साल पहले या किसी के संपर्क में आई थी। जो योगेश था, उसका भी ब्याह हो रहा था। उसने के है, मतलब, अपनी पत्नी के साथ में घरां आली के गेले लड़ाई झगड़ा करके ना वा घरां भेज दी थी, क्योंकि इसके गेले इसका प्यार चालण लगा था, इसके गेले संपर्क में आ गई थी। फिर इसकी लुगाई, योगेश की लुगाई के है, अपने बालकां ने लेके ना, इसके बालक भी हो रहे थे, वा के है अपने मायके चली जावे है। और जो योगेश है, वो पलवल के नांगल ब्राह्मण गांव का रहने वाला है। और या जो प्रिया रहने वाली है, करनाल के बकरा कलोन की रहने वाली है भैया। तो भाई वे फिर के हैं, दोनों आपस में एक होना चाहवे है। वो कहवे है भी मन्ने मेरी घर आली दबा दी और बालकां ने लेके वा के है मायके चली गई, तू भी के है तेरे बालकां ने घरां भेज देवे और आपां अपनी दोनों की जिंदगी के है आराम तै जीवांगे। जो इसके टिंकू के साथ में इसके बालक होए थे, वा कहवे है भी मैं तो मेरे बालकां ने ल्याऊंगी। फिर के है भाई, वो माने कोनी, तो फिर के है, धक्के तै अपने बालकां ने ले आवे है, टिंकू तै के है डॉक्यूमेंट भी मंगवा ले है जो जो इसके थे भाई, इसके बालकां के। तो फिर के है, वा कहवे भी मैं मेरे बालकां ने पढ़ाऊंगी लिखाऊंगी बढ़िया स्कूल में। तो फिर के है, बढ़िया स्कूल में के है, या एडमिशन भी करवा देवे है अच्छे महंगे स्कूल में। उसने कहवे भी है, देख तेरी औकात कोनी, मैंने इतने बड़े स्कूल में इसकी, मतलब, बच्चे भी पढ़ाए हैं, इतने बड़े स्कूल में एडमिशन करवा दिया है इनका। बे तू पढ़या रहो, तेरी जिंदगी जिसी भी है, मेरी औकात देख कितनी बड़ी है। मतलब, या औकात दिखांदी फिरे है भी तेरी या औकात है, तेरी या। इसने कोई बड़ा सारा, बड़ी प्रॉपर्टी आला, कोई बड़ा धन आला फंसा है तो उसे ने पकड़ के ना के है उसके गेले बातचीत करण लाग जावे है, अपना प्यार जगा दे है, जदे अगले मीठी मीठी दो बात मार के ना अगले ने फंसा लेवे है। फिर के है, जो योगेश होवे है, उसके मन में एक, मतलब, सवाल पैदा होना शुरू हो जावे है धीरे धीरे। तो वो कहवे है भी मन्ने मेरे बालक दबा दिए, तो तू इन बालकां ने क्यों कोन दबांदी? तेरे अंदर इसी के ममता है भी मन्ने भी तो मेरे बालक छोड़ रखे हैं, मन्ने भी तो मेरी लुगाई छोड़ रखी है, तो भाई तू भी इन्हें छोड़। वो इसके ऊपर, मतलब, पूरा दबाव देवे है इस चीज खातर। तो भाई मन्ने मेरे बालक दबा दिए, तू क्यों नहीं दबा सकदी? मतलब, इसके ऊपर कसूता भुंडा प्रेशर बना रखा था उसने। फिर वा के है भी, वा कहवे है भी ना, मैं मेरे बालकां ने कोन छोड़ूं, चाहे किमे हो जो। तो मतलब वा के है अपने जो उसने कहा था भी उसके ऊपर वा के है डटी रवे है, वा मना कर देवे उसने साफ कि मैं मेरे बालक कोनी छोड़ूं किसी भी हालत में, मैं इन्हें पढ़ाऊंगी लिखाऊंगी, बढ़िया स्कूल में भेजूंगी। फिर के है, या टिंकू ने बुला लेवे है भी तुम बालक छोड़ जाइए और मैं ले जाऊंगी यार, तू चला जाइए। फिर के है, या होटल लेके ने उसके गेले एक रात रहवे भी है। फिर सुबेरे होंदे के है, या बालकां ने लेके ने ओड़ तै तावली सी भाज जावे है। फिर ओड़ तै बालकां ने लेके ने के है, फिर या अपनी बाहण के जावे है, धोरे जावे है धारबेड़ा, धारबेड़ा रहवे है इसकी बाहण। तो फिर ओड़े बालकां ने छोड़े है या फिर उल्टी आवे है। और फिर योगेश ने कहवे है भी मैं मेरे बालकां ने ल्याऊंगी, पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, उनकी बढ़िया जिंदगी बनाऊंगी। फिर योगेश का के है, मतलब, गुस्सा उठण लाग गया कि भी तने तेरे बालक छोड़ दिए और या छोड़ दी कोनी। फिर इन दोनों के के है, आपस में उनको तो उन्नड़ तुन्नड़ होगी और लड़ाई होने लगी इनके दोनों के बीच में कसूती। 3 जून की या वारदात बतावे है कि 3 जून ने जो योगेश है वो इसके ऊपर वार करे है, इसका मार मार के सिर पे, मार मार के सिर पे इसका पतीला बना दिया सिर का, इसके ऊपर इतने वार करे, इतने वार करे, जद लग या मर नहीं गई। फिर ओड़े के है, तो फिर के है भाई, वो ऑन the spot इसकी मौत, मौत होने के बाद के है इसके मुंह का पतीला। तम देख सको भी लव मैरिज करण आली, जिसने नए नए आदमियां का शौक था, उसका मार मार के सिर का पतीला बना दिया, मर्डर कर दिया उसका। बॉडी फिर के इसकी मन्ने थारे तै बताई थी भी बेड में मिली थी, और घर ते फिर के है यो फरार हो गया, ओड़ तै भाज गया फिर यो। तो फिर के है भाई, इसने ओड़े बेड में लुको दिया शव। लुकोण के बाद के उसने सोचा भी याड़े कौन देखेगा। तो फिर जो इसके बालक थे वो फोन करया करदे भी, कहा करदे मम्मी तै बात करनी है। जो इसकी बेटी थी वा बड़ी, तो वा बार बार फोन करया करदी भी मम्मी तै बात करवाओ, मम्मी तै बात करवाओ। फिर के है यो पूरा डर गया, इसके छक्के छूट गए भी इब तू के करेगा, तने या भी मार दी और घर आली भी तने भजा दी, भी बालकां तै भी दूर और अकेला तू शहर में रहण लाग रहा, किसे ने बता भी नहीं सकता भी कड़े तू इसने ठिकाना लगाओगा, कड़े के करेगा इस डेड बॉडी का, तने मार तो दी या। पूरा डरण के बाद के है भी यो नौकरी भी करया करदा। फिर इसके दिमाग में चाले है भी तू इसने कड़े ठिकाना लगा दे। फिर के है इसकी कमरे ते बाहर निकालने की हिम्मत ही कोनी कि भी तू इसने कमरे ते बाहर निकाल के ना कड़े और गेर आवे, इतनी हिम्मत ही कोनी थी इसके अंदर। फिर के है भाई, यो पूरा इसकी टेंशन होगी, पूरे दिमाग में पूरा वो होया। तो फिर इसने एक बार ऊपर पंखा कानी देखा, पंखा कानी देख के ना तो फिर के है इसने भी फांसी खा ली, यो भी पंखा का लटक गया, फिर यो बेड के ऊपर पड़ गया, मैंने थारे तै बताई थी। दोनों की के है, 3 जून की बात अर दोनों मर गए। 4 जून भी लिकड़ गई, 5 जून भी, 6 जून ने के है जो मकान मालिक है उसने फोन वगैरह करे, उसने देख्या वगैरह, तो भई जो योगेश के परिवार आले हैं उनने भी आके देख्या, तो भई देख्या तो भई योगेश तो बेड के ऊपर पड़ा था, फांसी खा रखी थी उसने तो। तो भई तार ले गए, तार ले गए तो भई के है दाग वगैरह दे दिया उसती। तो भई के है जो सामान था योगेश का, तो भई उनका घर आला ने बेरा भी था भई कड़े रहवे है, कड़े नहीं रहवे है, वो सामान वे के है सारा घरां ले जाण खातर तैयार हो जावे है। फिर मकान मालिक ने भी कह दी थी, भई मकान खाली करो। तो भई 6 जून ने नहीं, 15 जून ने, 15 दिन बाद में के है फिर इसके घर आले बुलाए जावे हैं। तो भई बेड सामान ठाण खातर आए तो के है वो बेड ठाया तो वो पूरा भारी था, क्योंकि भई सामान बाहर काढ़ना था, मकान मालिक ने ऑर्डर भी दे दिया था भई खाली करो। तो फिर के है भई एक दो की मदद और मांगी, तो वो उठे कोनी भई, भारी इतना हो रहा था वो। तो भई उनने कहा भई इसा इसमें के रखे, इसमें लोह वगैरह तो नहीं, भई खोल के देखा तो भई के है प्रिया की डेड बॉडी थी उसके अंदर। तो भई फिर के है पुलिस आला धोरै उनने फोन करया, फिर पुलिस भी उड़ै आ गई थी मौके पे। तो भई खोल के देखे तो भई वा डेड बॉडी पूरी बदबू मारण लाग रही थी, पूरी सड़न लाग रही थी, क्योंकि भई 3 जून की वारदात है और 15 दिन पाछे वा संभाली है। 6 जून ने उसकी डेड बॉडी लेके गए थे, उसके 15 दिन बाद में के है फिर यो प्रिया का शव देखा था उन्हें, तो बॉडी तो सड़नी ही थी। तो फिर के है भई वा डेड बॉडी थी जिसकी फिर बेरा पाड़या भई, फिर के है डेड बॉडी उनका भई जो पति था उसते सौंप दी जावे है पता करने के बाद। फिर भी उसका पति जो टिंकू था, फिर भी वो आया ओड़े अपने बालकां ने लेके ना अंतिम दर्शन कराण खातर। फिर भी वो उसके इतना पेट पाप कोन था। भई आजकल यो धर्म रह रहा है भई लव मैरिज का, तम देख भी सको हो कि भई ब्याह शादी होण के बाद के है कोई बाप भई अपने बालकां खातर बाप होण की जिम्मेदारी निभा देगा, या फिर कोई माँ है भई वा अपने ब्याह में बाद में अपने बालकां की गारंटी लेके ना, या फिर भई वा साथ निभा देगी। तो भई इब ज्यों ज्यों समय ज्यादा बीतण लग रहा है, ज्यों ज्यों मतलब उम्र बढ़ती जाण लगी, ज्यों ज्यों समय मतलब आगे जाण लग रहा है, यूं यूं के है जो माँ बाप है के है वो बालकां खातर 1% भी कोन सोचे, अपना अपना मतलब सोचे जावे, अपना फायदा देखे है हर जगह कि भई थारा कड़े सिक फायदा होगा। इतने मतलब माँ बाप इतने सेल्फिश होण लागे आजकल बहुत ज्यादा। तो भई मैं एक ही चीज कहना चाहूंगी, तो भई बालकां तै बढ़ के कुछ भी कोनी आज की दुनिया में। कोई माँ अगर भई जे घर आला दुखी करदा हो तो वो अपने बालकां ने न्यारा लेके पाल सके है। इसी बात कोनी कि वो अपने बालकां ने पाल नहीं सकदी। जरूरी कोनी कि किसी के ऊपर ही डिपेंड होनी चाहिए। भई तेरे बालक हो रहे हैं, काल ने तने ये रोटी पानी देवेंगे, तू इब इन्हें पालेगी तो आगे जाके तने रोटी पानी देवेंगे भई। तेरा फायदा खातर ही तू उन्हें पालन लग रही है, ना कि किसी और का फायदा खातर। तो भई आजकल तम देखो भी हो, कोई मतलब लुगाई है किसी प्रेमी के साथ में अपने घर आले ने मरवा दे है या फिर किसी के और के थ्रू मरवा देवे है। तो भई आप कमेंट में जरूर बताइयो कि आपने किस तरह लगी या स्टोरी, और ज्यादा से ज्यादा शेयर भी कर दियो।